शब्द कड़वा है, बाकी बात सत्य है। म्हारे कानी म्हे घणी मजूरी करां, म्हारे कोई चीज री जरूरत पड़े बीं टेम रे मां मांगतोड़ो आ इसी मार मारे है कि अंत कोनी आवे ब्याज आळे बाणे रो। मजबूरी चीज इसी है लाला, जकी देश विदेश रा बिस्कुट खाणे माथे मजबूर कर दे। नहीं तो म्हारो जी कोन चावे के आगे गोडे कन बैठ रो खाणे को। अरे कोई आछो आदमी होवे बींगे हागे माड़ा कर आछे री उम्मीद ना करया करो, भगवान जका रिजल्ट देवे बे माड़ा ही आवे। और कोई भले आदमी रो माड़ो कर आछे री उम्मीद ना करी सरा, क्योंकि मुरसाणा में गयोड़ो लकड़ कदी पाछो कोनी आवे। खाली लगार छोड़्यां कीं कोनी हुवे, जका बगीचा में टाइम टू टाइम पाणी घाले, बां में फूल खिले। और आज अठे तक पुग्या नी, तो म्हारी मेहनत हूं पुग्या। सुण प्रधान, आजा चाय पी ले। ए अबाणा टींगर जो पहली बात तो बारे जावे कोनी। अर जे बारे जावे, तो लुगायां जकी लारे रीलां बणावे, गाणा लगावे कि म्हारो बन्नो छोड़ गयो परदेश, घर का हागळा लड़े कि तू गुड़ की डली है, तेरे खातर लड़े। ढब जा देवी, ढब जा।